एक, दू, तीन, चार। बहुत माल धरे हे डोकरी ह, अब ओकर पइसा ल भसकावन दे। मोर बोरी एती रे। कइसे करथस रे? ये कुछ नहीं करत हंव दाई, मैं तकिया बस लाय रहेंव, तो तकिया नहीं लगाए, ठीक है। तोला का होगे बे, अतना हफरत काबर हस? अरे मैं का बताऊं रे भाई तोला, घर में मोला 1 रुपया नहीं दे, मोला पैसा वैसा कुछ नहीं दे। जब देखबे बाबू तब चमकात रही मोला। मैं अभी वो डोकरी के पैसा ल भसकाने वाला रहेंव, मोर गला ल मसक दे रहिस, ओती ल भाग के आंव रे भाई। अच्छा, हत तोरे साले भकला। चल ओला छोड़, तें एला मार, इंग्लिश ब्रांड क्वार्टर। नहीं, नहीं, नहीं रे भाई, ये दारू वारू मैं नहीं पियों, मैं ह बता देथों। मोला मार डरही मोर ददा मोला, मैं नहीं पी सकों भाई मैं। सबो टेंशन के दवाई ही ताय रे, एक बार पी के तो देख तें ह। या मार जाथे कहाथे त दे, पी लेथों। बने लागिस हे, अउ मारन दे कन। अब जावन दे घर में, कोन का बोलथे देखों मैं भी यार। जरूर। अरे मोर टूरा अतना अच्छा हे ना साहेब कि मैं जैसे बोलथों वैसे करथे मोर लइका ह जी। बहुत भरोसा हे मोर लइका ऊपर। बने हे जी तोर लइका ह सोना ना अइसन में। मोर तो साले टूरा पूरा पियई खवई में बर्बाद हो गे हे साले ह। ओदा आगे, नाम लेते साथ आगे मोर बेटा ह। हाँ, आ बेटा, अरे आ बइठ एती बइठ। त जी, जैसे बोलथों वैसे करथे, पूरा दबा के रखे हों, छक्का पंजा नहीं चले मोर टूरा के मोर सामने। हाँ। चुप बे, तोर ऐसी तैसी होय साले। अब पागल हो गे हस का बे? साले बाप से कैसे बात करना हे तमीज नहीं हे, मोला रे बे कथस। भग जा साले, जब देखबे तब मोला चमकात रही। भाग। साले पागल हो गे हस का रे? ते तभी वहाँ तो टूरा ल बने हे कहात रहे जी 16 आना। अब का हो गे, वो कैसे बात करथे, तमीज नहीं हे बात करे के बाप से। अउ तें रे साले पड़ोसी, मोर ददा ल भड़कावत हस, तोर ऐसी तैसी होय। मोला मारबे, तोर ऐसी तैसी होय। मोला, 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 मोला। रोगहा नहीं तो तोर बाप ला मारत हस तें ह। तोर ऐसे बाप से प्यार से अच्छी कोई दौलत क्या है? माँ का अच्छा, तोला इही लगथे कि तोर बाप तोला हमेशा चमकाथे, तोला पैसा नहीं दे कहिके? जानत हस वो ऐसे काबर करथे तेला? वो हमेशा एक तोला बड़े आदमी बनाना चाहत रहिस रे बेटा, एक तोला सक्सेसफुल इंसान देखना चाहत रहिस। ओकर कारण तोला गलत रास्ता मत जाए, वो गलत रास्ता में कुछ काम मत करे कहिके वो तोला हमेशा चमका के रखे। रहन दे, वो कहीं मत बोले टूरा, रहन दे। इही लगथे कि मैं ओकर बाप होते हुए ओला चमकाथों, ओला कुछ पैसा नहीं देंव। तोला इही लगथे बेटा, त रहन दे रे, आज मोर पूरा भरोसा टूट गे। मोला माफ कर देबे बाबू, मोला माफ कर देबे माँ, मैं आज के बाद दारू ला हाथ नहीं लगांव। ओ टूरा ह मोला पिया दिस, टेंशन दूर होथे कर सकी के जबरन। मोला माफ कर दे बाबू, मैं आज के बाद कुछ नहीं पियों गा। अपने माँ बाप। हाँ, हाँ, चल, चल, ठीक हे, माफ कर देंव, लेकिन आज के बाद अउ कुछ अइसे हरकत मत करबे। तो नमस्कार, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, त ए वीडियो ला मैं ह कॉमेडी के माध्यम से एक संदेश देना चाहत हूँ कि एक माँ बाप ला अपन बेटा बेटी से बहुत उम्मीद रथे अउ बहुत आशा रथे कि वो कोई गलत काम मत करे अउ कोई नशा पानी ये सब गलत रास्ता मत जाए। त फिर ध्यान रखू कि अइसे कोई भी काम मत करू जेकर से बहुत बुरा लगे। या फिर आजकल के जनरेशन ला देखते हुए मैं ये वीडियो ला बना हूँ कि बहुत से लइका मन अइसे बिगड़त हे, गलत रास्ता में जात हे, वो पढ़ाई लिखाई छोड़ देथे। त अपन माँ बाप अतना पढ़ात लिखात हे, त ओकर सही उपयोग करो यार, अउ सही रास्ता में जाओ। बस यही बोलना चाहत रहे हूँ। त जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ वीडियो में नया हो ते मन चैनल ला जरूर सब्सक्राइब कर दो। मिलथन नेक्स्ट वीडियो में, ठीक हे, बाय बाय।